डॉक्टर हरिगोविंद राय, केंद्रीय प्रवक्ता प्रगतिशील भोजपुरी समाज। आज हम रउआ सबके एगो बहुत ही बढ़िया औषधि के बारे में परिचय करावतनी, बतावतनी। वो कैसे ओकर निर्माण कइल जाला, कैसे ओके बनावल जाई, कैसे ओकरा के प्रयोग कइल जाई, या का ओमे डालल जाई, कैसे कैसे ओकर विधि विधान बा। तो आई जा हमनी के वो औषधि द्रव्य के बारे में जाने के प्रयास कइल जाओ। देखी, ये जौन हम औषधि के बारे में वर्णन करतनी, ये बहुत ही सुंदर औषधि बा। एकर प्रयोग अगर खांसी उसी में करब तो खांसी खातिर तो ये रामबाण दवा है। एकदम इतना बढ़िया काम करला कि गला में खराश रही, खांसी रही, चाहे मौसम के परिवर्तन के प्रभाव रही, चाहे बहुत पुरान भी खांसी बा, ओकरा में एकर बहुत अच्छा प्रयोग बा। एकर नाम है शीतोपलाद चूर्ण। ये चूर्ण है। एकर बनावे के तौर तरीका बा शास्त्रीय आधार पर बहुत सुंदर ढंग से हम रउआ सबके बतावतनी। शीतोपलादी में ये 5 गो चीज मिलके बनल बा। एकर घटक द्रव्य जौन बा वो 5 गो बा। वो 5 गो जड़ी बूटी कौन कौन बा? सी पहला अक्षर जेकरे में छिपल बा, शीतोपलादी। वही 5 के मिल के एकर नाम के भी वर्णन बा। जौन नामकरण एकर कइल बा वही 5 जड़ी बूटी के आधार पर कइल बा। तो जौन जड़ी बूटी बा एकरा में पहला बा एकर सी माने सीता। सीता कहल जाला मिश्री के। मिश्री एकरा में पड़ेला सी। तो बने बा ओकरा के त से हो गई वंशलोचन। वंशलोचन के प्रयोग कइल जाला एकरा में। तो 2 गो हो गई। पहला हो गई मिश्री, दूसरा हो गई वंशलोचन। सी तो प से हो गया पिपली। पिपली के महाऔषधि कहल जाला। पिपली मागधी भी कहल जाले। पहले के ज़माना में मगध क्षेत्र में एकर बहुत ज़्यादा उपज होत रहे पिपली के, ऐसे एकर मागधी भी नाम बा। आई महाऔषधि के अंतर्गत मानल जाले पिपली। तो सी तो प पिपली हो गया। ला से इलायची। इलायची के जैसे हमनी के देहात में कहले जा लाची, लवंग कहले जा ना, लाची लवंग। तो ला से लाची हो गई। याद रखिए करके 4 गो बता देनी। मिश्री हो गई, वंशलोचन, पिपली, लाची। छोटी इलायची एकरा में लागी, बड़की इलायची ना, छोटकी इलायची रही। एकरा बाद लास्ट में रहुआ दी बा। दी से हो गई दालचीनी। दालचीनी चाहिए एकरा में। तो 5 गो घटक द्रव्य क्लियर हो गए एकदम स्पष्ट रूप से। एकरा के रउआ सब एकदम याद कली, नोट कली। बड़ा ही सुंदर चीज बा ई, बहुत सुंदर। एकरा के जब भी निर्माण कइल जाए ना, तो ये 5 चीज के पंसारी के दुकान पर बड़ा आराम से मिल जाला। कहीं भी जड़ी बूटी के दुकान बा तो रउआ कहब कि हमरा के शीतोपलादी चूर्ण बनावे के बा, तो वो बड़ा हिसाब किताब से रउआ के माने एक गो चीज बीन के अब 5 गो गिना दिहन और ओकरा के परचेज कर सकतानी, खरीद सकतानी। कहीं भी मिल जाई जहाँ जड़ी बूटी के दुकान बा। बहुत महंगा आइटम ना हो। एकरा में महंगा आइटम इलायची भैया, बहुत महंगा मिलेले। तो ठीक बा, जौने भी तौने बा। तरुआ 5 गो घटक द्रव्य के नाम फिर से एक बार बता देते हम। शीतोपलादी। सीता माने मिश्री, तो वंशलोचन, प पिपली, ला इलायची हो गया, छोटकी इलायची हो गई, और दी हो गई दालचीनी। दालचीनी हो गई। तरवा मिश्री हो गई, वंशलोचन,
पीपली, इलायची और दालचीनी, 5 गो चीज़ हो गई। अब एकरा के बनावे की कैसे बा? अगर जैसे मान ले खरीद के ले आई तो खूब बढ़िया से मिश्री के तो सुखवा के बना, आ मिश्री हाउ ताल मिश्री लिए जना में धागा रहेला, हैं बड़ा सुंदर ओकर दवा में औषधि में जौन भी प्रयोग हुई ना मिश्री तो उहे होला। तो ओकरा के लेवे के बाद तरवा खरीद लेनी। वंशलोचन के सुखवाही के नहीं, वंशलोचन के कई गो लोग आजकल केमिकल मिला के भी बना देता है, लेकिन वैसा ना चाहिए। जौन वंशलोचन ओरिजिनल बा, हल्का पीलापन लिए हुए रही, एकदम मिश्री ने चमकत ना रही, एकदम पहचान में रखे के बा। जैसे कटिंग मिश्री होला जौन प्रसादी उरसादी में चढ़ेला तो वैसा नहीं रही, लेकिन हल्का पीलापन लिए हुए रही, एकदम उजला ना रही, वाइट ना रही, सफ़ेद ना रही। आप वंशलोचन के जब रुआ चूर्ण बनाई तो वो चूर्ण बनावत खान बड़ा उड़ेला, नाक में पड़ी, सड़के लगी, तो अपने मुँह पर मास्क लगा लेवे के बा ताकि वो सड़के ना। तो वंशलोचन आ मिश्री के अलग कर दी, रख दी। आ जौन पीपली बा, काष्ठ औषधि बा, पीपली, इलायची या दालचीनी, ये तीनों के धूप में ले जाके ओकरा के खूब बढ़िया से साफ सुथरा करके सुखवा ले। जब एकदम सूख के सही हो जाई तो वो तीनों के एक संगे कूटल जा सकेला। पीपली अकेले ना कूटल जाला, कोनो चीज़ मिलाइए के कूटब ना तो ओकर कड़ा भी नाम हो। वो जितना लम्हर बा ओकरा में दाना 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 टाइप के रही, वो जब कूटब तो मैं दाना अलग हो जाई, वो जल्दी कुटेबे ना करी। ऐसे उसमें दालचीनी आ इलायची मिलाइए के कुटाई। तो इमाम दस्ता में भी कूट सकतनी, एकरा के आजकल मिक्सी भी चल गई बा, मिक्सी में भी आराम से एकरा के कूट सकतनी, चूर्ण बना सकतनी। तो ये तीनों के चूर्ण बन गई। एकरा के चलनी से छाननी, चाहे कपड़छन चूर्ण करी तो और ही बढ़िया रही। कपड़छन चूर्ण जैसे कोनो बर्तन भगौना उगना बा, ओकरा पर कपड़ा बांध दी, आ एकरा पर चूर्ण गिरावत जाई, हाथ से ओकरा के झाड़त जाई, आ जौन बर्तन में बैठी उहे असली चूर्ण भइल। जौन बाँचत जाई ओकरा के फिर से रोगा चूर्ण बनावत जाई, फिर ओकरा बाद ओकरा के कपड़ा में छानत जाई, ये तरीका से तैयार हो जाई। ये 3 गो के काष्ठ औषधि के चूर्ण तैयार हो गई। एकरा बाद रोगा का करो कि जौन मिश्री बा ओकरा के अलगे चूर्ण करो, ओकरा के मिक्सी में डाल देव, चाहे इमामदस्ता में कूट देव, आ वैसे ही कपड़छन कर लेवे के बा ओकरो के। आ वंशलोचन के अलग से चूर्ण करब, न तो मिश्री वंशलोचन मिल जाई तो जल्दी चूर्ण ना बन पाई, दिक्कत हो जाई। ऐसे दोनों के अलग अलग चूर्ण बनावे के बा। वंशलोचन के अलग चूर्ण बना ली। ध्यान रखे के बाद सरकेला बहुत तेज, ऐसे ओकरा में रुआ नाक पर कपड़ा बांध ली, मास्क लगा ली। एक बाद ओकरा के चूर्ण बना ली, कपड़छन कर ली। कपड़छन जब हो जाए सबके एक में मिला ली, सब एक में मिला के आ खूब सुंदर एगो, अगर शीशा के जार होखे चाहे कोनो डब्बा उब्बा होके एकदम सूखा होके के चाही, ओकरा में ओकरा के कलेक्शन कर ली, संग्रह कर ली, ओकरा में रख ली। अब रह गई एकरा के सेवन की विधि कैसे करे के बा, सेवन विधि एकर के कैसे प्रयोग कइल जाई। तो प्रयोग एकर कइल जा सकेला, ओकर बहुत बढ़िया विधि बा। 2 गो एकरा में चीज बा, शहद बा आ घी बा। शहद के साथ भी एकर प्रयोग कर सकत हनी, जैसे 3 से 6 ग्राम की मात्रा सुबह में, 3 से 6 ग्राम की मात्रा शाम में शहद के साथ ले ली। चाहे गोघृत होके, गाय के घी होके ओकरा से ले ली। तब लमसम 2 से 3 दिन जाते जाते रहो, खांसी 50% आराम हो जाए। एक बाद 1 हफ्ता अगर वह सेवन कर दे तो खांसी के नामो निशान मिट जाए। इतना बढ़िया ही दवाई है खांसी के।
चाहे वो कोनो खांसी हुई, कोनो तरह के खांसी के ये आराम देला। तो एकरा से बहुत बढ़िया ढंग से प्रयोग कैला पर, विधि विधान से बनावला पर, विधि से प्रयोग कैला से कौनो तरह के खांसी से निजात पा सकतानी। तो ये खांसी के बहुत बढ़िया दवा बा। शास्त्र में जौन वर्णन कइल बा, यही विधि से वर्णन कइल बा। एकर प्रयोग करी, एकरा के बढ़िया से राखी, एकरा के 3 से 6 महीना तक ये राउर कारगर रही, अच्छा काम करी। ओकरा बाद उतना अच्छा काम ना करी, 6 महीना के बाद उतना अच्छा काम ना करला। ऐसे कम मात्रा में बनाई, अपना यूज भर बनाई। अगर केहू के देवे के बाद साथी संगतिया दोस्त मित्र के रउआ जानकारी हो गई तो रउआ बना सकतनी, केहू के दे भी सकतनी। रउआ एकरा के मार्केट के रेट समझ ली, वो हिसाब से अपन बनाई, ले आकर के जड़ी बूटी बड़ा आराम से घर पर बन जाई और वह अपन सेवन करी, बड़ा आनंद से रहो, जीवन बीती। नमस्कार, जय जय भोजपुरी, घर घर भोजपुरी। रउआ सबके वीडियो कैसन लागल हमरा के शेयर करी, ऐथी अधिक से अधिक लोगन के शेयर करी, लाइक करी, सब्सक्राइब करी। गोड़ लागतनी। प्रगतिशील भोजपुरी समाज जिंदाबाद जिंदाबाद।